भाई, जिसकी आना मैं नाटू थी, आखिरकार मैंने उसे के कोफ्ते बना दिए। अनु कहते पाकी हुई है तो पाकी हुई, और फिर उसे की खाल चमड़ी उधेड़ के ना और कर दिया कांड। हेलो गाइज, कैसे हो आप सब? I hope आप सब बढ़िया होगे। तो स्वागत आपका हमारे एक और छोटे से मिनी व्लॉग में। यहाँ जो है कान्हा जी मैंने सुबह सुबह नहला के और वही बैठा दिए और फिर मैं नहाने चली गई थी। और प्रीत जो है वो मैंने ऊपर भेज दिया था, फिर मैं चली गई ऊपर कि मैं इतने नहा लूँ, तू अपने दादू के पास रहो। फिर मैं इसने लेने चली गई ऊपर। मम्मी बोली कि इसने नवाइए मत, इसकी तबीयत खराब आज। तो मैं पहुँच चली गई थी छात पे और तो फिर धूप लिकड़ रही थी बढ़िया। मम्मी बोली कि धूप बढ़िया लिकड़ रही है, तू नू कर इसने नवा दे। फिर मम्मी भी आ गई थी छात पे। मम्मी एक सेब और एक केला लेके आ गई थी। प्रीत नाते केला ले लिया कि मैं तो केला खाऊंगा, पर मम्मी पूछे थी कि देऊं कि ना देऊं, फिर यो खा के ने खेलने लगे। यहाँ मैं नीचे तै ली आई थी इसका तौलिया। मम्मी के कहने के बाद कि इसने नवा दे, मैं बोली कि प्रीत आ जा, नहीं, क्या होता भाई? फिर यो आगा के मेरे भाग लिया, खेलने में बिजी था। फिर यो मैंने नवा के बिठा दिया। मैं इसका तेल और लोशन लिया, फिर यो कर लग्या जात, नवा के बिठा दिया और अपने आप लगा था लोशन और खुला नहीं था। इस पे बोला मेरे पे कि मेरे पे खुलता नहीं कपड़े पैर के ने। फिर यो जा लिया सीढ़ी पे ऊपर। एक दिन छात पे मंकी आ रहा था भाई, तो हमने भकावे उस दिन तै पीछे के पिटाई कर दूंगी फिर मैं, देख लेना। इस तै कहूं के नीचे आ जा। और मन्ने भकावे के नू कह ना मंकी है, वहां पे हाथ करे के वहां ना मंकी है। फिर मैंने यो नीचे तार दिया, आके नीचे फिर यो चला गया अंदर, बोला अलमारी के ऊपर थैली में चीज रखी है, रोज ये वहां पे चीज लिया करे कि मेरे पे तो चीज दे दो। फिर इतनी सारी है, इतनी सारी है। फिर मैंने वहां तै चीज उतार ली। भाई ये चीज किस किस ने देख रखी है और किस किस ने पसंद है। फिर ये बोला कि मेरे तो ना सारी दे दे, पर मैं इस तै बोली कि नहीं, सारी नहीं देऊंगी, एक देऊंगी। फिर यो मेरे पे छीनने लग गया, सारी ले ली। फिर गुस्से में इसने फेंक दी। फिर मैंने इसमें तै निकाल के ने एक दो इस तै दे दी। फिर यो चला गया अपने दादा के पास। मेरे पे तै लेके ने बोला, दादा धोरै जाके बोला कि दादू आप खा लो। दादू ने भी भका के ने मुंह में लेके ने और बोला कि मैंने तो खा ली। फिर यो कति रिफड़ गया, एक आप खा ली और एक दे दी अपने दादा तै। और वहां जाके फिर यो बैठ गया आराम तै। और मैं बोली, मैं कहा, "कैसी लगी प्रीत?" फिर यो बोला कि अच्छी थी, ऐसे इशारा करके अच्छी थी। फिर पहुंच गए चूल्हे धोरै। नहा नू के मैंने इतना सुथरा बना रखा था, यो मैंने देख्या चूल्हे धोरै सारे गंदे कपड़े कर लिए। फिर मैंने इसके एक थप्पड़ धर दिया, तो सारा गंदा हो लिया। मैं इसने भगा के नीचे लेके आने लगी, मैं कहा, "चल नीचे, तन्ने सुआऊंगी।" एक बार तो इन्वर्टर धोरै यो आवे आवे दिन में तै। बिजली का इतना डर भाई इसने लगता नहीं, पर हमने लगे। फिर लग गया इसका एक धड़ाक, जाता जाता भी यहाँ बैठ गया। फिर ये हो लिया सीधा नीचे। और मन्ने चिढ़ा चिढ़ा के ने भाजे, मेरे कहने का, "भागो, भागो, मम्मी आई।" नीचे आते फिर यो चला गया आगे, दरवाजा खोल तो दिया, मतलब, और फिर यो आया, आ गया नहीं अंदर। फिर यो नाचण लग गया, यहाँ पे अपना नाड़ा दिखाण लग गया कि नू करे, जिसका नाड़ा लटके उसकी माँ मटके, और कति राजी हो रहा, खुश हो रहा। फिर यो मेरे धोरै आ गया, मन्ने पकड़ के ना बोला कि मन्ने ना सवा दो मम्मी, मेरे कपड़े पकड़ के ना लेके जाओ खींच के ना कि आ जाओ अंदर कमरे में लेके जाओ मन्ने। फिर मैं बोली कि चल तू चल पहला, फिर मैं आऊँ। फिर यो आगे आगे मेरे भाग लिया। अंदर कमरे में हो रहा था अंधेरा, इसने सोचा पता नहीं क्या हो गया, कमरे में अंधेरा देख के ना डर सी गया। फिर मैंने जाके ने लाइट ऑन कर दी, फिर एकदम तै यो खुश हो गया लाइट ऑन होते। फिर नाचण लग गया। फिर एकदम तै आगी प्रीति दीदी, फिर इनकी दोनों की मस्ती शुरू हो गई थी। इसे बात पे कि जिसका नाड़ा लटके उसकी माँ मटके, और यो भी नाचण लग गया, नींद इसकी खत्म होगी। मस्ती के टाइम इसकी नींद भी भाग गई है। फिर यो सो सा के ना उठ गया। 4 बज रहे थे भाई, अर इनने कान्हा जी का कति जीना हराम कर दिया। इसकी तो कति दुश्मनी है इनते। यहाँ भाई काम कुम करके ने मैंने भी कपड़े गेर लिए थे, धोए रखे थे, इनकी तह बनाने लग रही थी। और इस तरफ कोमल दीदी शाम की रोटियां की तैयारी कर रही थी, बोली के घिया बनाऊं, के बनाऊं इसका। मम्मी बोली कोफ्ते बना ले। यहाँ दोनों के दोनों, एक बॉल इसके कुर्सी के नीचे गिर रही थी, दोनों के दोनों लोट रहे। मैं बोली के करो हो, बोला बॉल है। दोनों ने निकाल के खेल ले, दे दे इसको भी। देख लो भाई, मेरे व्लॉग में दोनों इकट्ठे ही पाऊंगे आप सब ने। फिर ये थोड़ी सी देर इस बॉल गेला खेले। इस तरफ जो है कोमल दीदी इसने घिया ने काट के ने कसण लग रही थी, तो मम्मी बोली कि आज बना लो घिया के कोफ्ते। इसने देख लो श्याणे ने, हाथ नहीं गया तो कुर्सी ने खींच के ले आया पानी निकालण तई। और यहाँ देख लो, अंजलि बोली कि मम्मी ने मेरा मारे प्रीत, और उल्टे मारण भाजे है, एक्टिंग कर रही थी कि मेरा मारे चाची, कदे एक बार चाची ने मारे, कदे एक बार मम्मी ने मारे, उल्टे इसके मारण लग गया। सुन के ने इसकी एक्टिंग इसने पता चल गई थी। देख, मेरे मारण की तैयारी चल रही थी, बोली चाची ने मारी। इस तरफ कोमल बीबी ने अपना काम शुरू कर भाई, जिसकी ना मैं नाटू थी, आखिरकार मैंने उस्से के कोफ्ते बना दिए। न्यू कहते पाकी हुई है तो पाकी हुई, और फिर उस्से की खाल चमड़ी उधेड़ के ना और कर दिया कांड। व्हाइट वाली ही रसगुल्ले है। कैसा है? कैसा लगा? अच्छा है? खाओ। मेरी माँ दो ही चीज है। दो ही चीज है। इतने पकोड़े इनकी सब्जी बनेगी, सारे तो नुए बट जावेंगे। आप खाओ, आप खाओ। अच्छा है? अच्छा है? वाओ, कैसा लगा प्रीत, कैसा लगा? अच्छा है, खाओ। ये दोनों के दोनों फिर खा पी के ना पकोड़े, अर ये खेलण लगे फिर गाय गाय। सौरिया बन गया गाय, और इसके पीछे पीछे बोला गाय रुको रुको बोल ले के ना इसमें तै खेलना शुरू कर दिया। इसकी सब तै बड़ी दुश्मनी है भाई आटे के लिए। आटे ने मैं कितना ही छिपा लूं, फिर भी वो ढूंढे लेवे है। बेरा नी ना के मजा आवे है आटे गेला खेलण में। तो बेरा नी भाई किस किस के बालक इसे है कि पूरा दिन आटे में खेलते रहे। और यहाँ इसने मेरे ड्रेसिंग पे कब्जा कर रखा था, सारी तो इन्हें मेरी चूड़ी चाड़ी निकलवा रखी थी। दोनों ड्रोरा में ना इसके खिलौने भर रखे हैं, एक में रख रखे थे, इस पे भी आक्रमण कर दिया इसने तो। तो वीडियो अच्छी लगे तो